अपन देश का भाग जैसे फूट गयल बा भैया। मतलब दुर्भाग्य पर रुअत हो। हमार हिंदुस्तान अपने दुर्भाग्य पर रुअत हो। वो काहे रुअत हो एकर सब लोग जानत हो कि जेके काला धन बदे मुखिया बनावल गयल, फ्लाप। देश के सुरक्षा के व्यवस्था फ्लाप, रोजगार सब फ्लाप। ये हमें कोनो पार्टीवादी से ना मतलब है, ये सच्चाई है। लगत है कि अंग्रेजन के ज़माना आ गया, देश गुलामी को अग्रसर हुआ है। चारों तरफ गुलामी महसूस होती है, विकास की जगह विनाश। जैसे कि इस देश में माहौल एक कदर बिगड़ चुकल हो कि किसान अपन आत्महत्या करत हुआ, गरीब मजदूर ऐसे मरत हुआ जैसे कि साला फुटपाथ पर फेंकल सड़ल आलू फेंका था, वो ढंग से लाश फेंका थे। गंगा जी के किनारे चारों तरफ लाशें लौकत थी। बारे समस्या कैसे भैया कहल जाला। कभी कलम जब रोवल ले तो कहे ले आ का कहे ले, जेकरे पर भरोसा कैली वह धोखेबाज निकलल। जेके देश का हो जेके देश का सुरक्षा थमौला, कि जेके देश का सुरक्षा थमौला उ देशवा का काल हो गईल। जेके देश का सुरक्षा थमौला उ देशवा का काल हो गईल। वोट दे के राजा विक्रम बनौला उ विक्रम बैताल हो गईल। वोट दे के राजा विक्रम बनौला उ विक्रम बैताल हो गईल। जेके देश का सुरक्षा थमौला उ देशवा का काल हो गईल। अरे गंगा किनारवा फेंकात बाड़ी लसिया, खेत में किसनवा लगावत रे फसिया। गंगा किनारवा फेंकात बाड़ी लसिया, आ खेत में किसनवा लगावत रे फसिया। काला धन खातिर हो ये भैया, काला धन खातिर मुखिया बनौला खजनवा कंगाल हो गईल। काला धन खातिर मुखिया बनौला खजनवा कंगाल हो गईल। अर्थव्यवस्था जीडीपी कितनी गिर गई है, इसी का बहाना है कोरोना। कहे का मतलब कि देश के विपत्ति की तरफ अगर ये लोग लापरवाह नहीं होते, ऑक्सीजन होता, सब कुछ व्यवस्था होती तो कुछ भी होता, लेकिन सब स्थितियां संभल जाती। काला धन खातिर मुखिया बनौला खजनवा कंगाल हो गईल। जेके देश का सुरक्षा थमौला उ देशवा का काल हो गईल। और सही सही बोला वाला जलवा में जाला, चोर बदमाशवा चुनाव जीत जाला। सही सही बोला वाला जलवा में जाला, चोर बदमाशवा चुनाव जीत जाला। कि राम राज खातिर राजा बनौला, हो राम राज खातिर राजा बनौला उ गुंडन के ढाल हो गईल। राम राज खातिर राजा बनौला उ गुंडन के ढाल हो गईल। जेके देश के सुरक्षा थमौला उ देशवा का काल हो गईल। जेके देश के सुरक्षा थमौला उ देशवा का काल हो गईल।